अल्हम्दुलिल्लाह वस्सलातु वस्सलामु अला रसूल। ग्रुप आपको मसाइल और उनका ग्रुप में सवाल आयो त हिकिड़ो शख़्स एतकाफ़ में वेठो आहे, पाण हिनखे तकलीफ़ थई, हाणे एतकाफ़ मां उथियणु घुरे थो, इन मथे फिदियो कदम केतिरो लाइक़ु थींदो। असली सुवाल ईअं आयो त वीचारो हिकिड़ो शख़्स नेक ख़ासी नीयत से, सवाब जी नीयत से अल्लाह जो कुर्ब हासिल करे लाइ एतकाफ़ वेठो, मगर बीमार थी पियो, हाणे कोरो करणु चाहे थो। बीमार थी पियो त भले इलाज कराए, कारण के बीमार इंसान हूंदो त इबादत में मन कीन लॻंदो, रुगो फुनंदो पियो, ऐं ॿियो झुको आड़ ते आयो उनखे ॾिसी त मुर्गो वधारे फुनंदो। पहिरीं इहे ज रड़कंदो जे मथो ॾुखे थो, अने अंग ॾुखनि था, इबादत में हिनजो मन कीन लॻंदो, इहे निकी आहे। लिहाज़ा ही शख़्स भले वञे दवा गिने, दवा गिनी पोइ हिनखे जहिड़े टाइम थी त मस्जिद में अचे पियो, 5 वक़्त नमाज़ पढ़े, मस्जिद सॼी चूट ज़िक्र अज़कार करे, इन वारो ॾउ त्रुटी पियो, ॾउ पूरो थी वियो। ॾउ पूरो थी वियो, इन मथे कोई दम न आहे, कोई ॾन न आहे, कोई फिदियो न आहे। एतिरो आहे जे इन नेक नियत कयं, इहा नियत पूरी न थिए, अने आईंदा जेकॾहिं इन मथे कज़ाए न आहे, कज़ाए न आहे, आईंदा जेकॾहिं कोशिशि करे त इनखे ई जेको सवाबु आहे से पूरो मिली वञे। हिन टाणे सवाबु न मिलियो, पर आउं ईअं नथो चवां जे कज़ा करजा, कज़ा जो नथो चवां, पर हिकिड़ी नियत रखी छॾे जे अॻिले वरे अलाह मूंखे सिहत तंदुरुस्ती ॾे त आउं करे वियां, मूंखे सवाबु मिले। अने एतकाफ़ जे बारे में ई पण सुवालु आयो हो, चवनि था जंहिं एतकाफ़ कयो उनखे हज ने उमिरे जो सवाबु मिले थो। इहा रिवायत ज़ईफ़ आहे, रिवायत आहे न। एतकाफ़ तमामु भलो कमु आहे, अने जे एतकाफ़ त्रुटी पियो त कीअं इन मथे फिदियो न आहे। वाख़िर दवाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।